एगो वर्ती भगवान सूर्य और छठी मैया की आराधना करता और कह तरीके हे छठी मैया, हे भगवान सूर्य अपन कृपा हमरा पर सदैव बनौले राखब। अल्लाह उहे ह छोटी मोटी मालिनी हो बिटिया के भुइया लोटे हो कि यह लय लेके छठी मैया की आराधना करता रही। रोवत बाड़ी अरे बाझनी तेरी आवाज धैलिया चा राके हो पूर हाथ जोड़ के पुत्र के प्राप्ति करे खातिर, चूंकि छठ माई के व्रत लोग पुत्र के प्राप्ति करे खातिर, पुत्र के सलामती खातिर करेला। रोमत बाड़ी बाझनी तिरिया माथा वाके हो जोर झारा झारा बरसत बाटे आँखिया के होलोर झारा झारा बरसत बाटे आँखिया के होलोर। बिट्टू बाबू के ओर से 201 रुपया के धनराशि प्रदान भइल छठ मैया के गीत पर हार्दिक अभिनंदन करब। कह तरीके हे छठी मैया, हमारा के ताना मारे ननदी गोतिनिया, हमारा के ताना मारे ननदी गोतिनिया, रोज रोज गारी देली कहेली बाझिनिया, रोज रोज गारी देली कहेली बाझिनिया। व्यास सलमानी सौरिया पुरस्कार दिले 1000 रुपया, हार्दिक अभिनंदन करब। देखी यूट्यूब लागल बा, तने ऊपर आ जाए रहुआ सलमानी भाई, माला वाला तने के हम स्वागत करी, लेकिन हृदय से स्वागत बा बोले बा। हम कहबी कि चाचा हमनी के दिग्विजय राय जी रौरो मंच पर आई, ताकि यूट्यूब चैनल के माध्यम से हमने के आजीवन देखत रह जाओ कि हाँ दिग्विजय चाचा कई प्रोग्राम करावल हो। आप एमे सिर्फ बिहार और यूपी ना, देश विदेश के लोग देखी कही कि हाँ दिग्विजय चाचा पुण्य तिथि मनौले बानी के उमे ही कार्यक्रम करौले बानी। तो तनी अपनहु आ जाइए ए बबुआ, हमारा के ताना मारे ननदी गोतिनिया, हमारा के ताना मारे ननदी गोतिनिया, गारी देली रोजो हमके कोहेली बाझिनिया, गारी देली रोजो हमके कोहेली बाझिनिया। दया करी हमारा पर छठी मैया भइली हो विभोर। हेने से हे बगल से 501 रुपया दिग्विजय चाचा नु, हमने के गार्जियन दिग्विजय चाचा जी माला ले आइल बानी, 500 रुपया देनी, हार्दिक अभिनंदन करब। माल के साथ मोलू बा है आज ले लिया। देखी ये हमरो दायित्व बनता, एगो माला हमरा तरफ से चाचा खातिर, चूंकि ऐसा काम सभे ना करेला,
आई ताली हो जाओ चाचा के नाम पर। आप तनी मालवा हमरा के गोदी हमने के सलमानी भैया आइल बनी आप इहो के स्वागत जरूरी बा। आई सलमानी भैया चूंकि कलाकार के आदर सम्मान कलाकार के दायित्व हो। आई ये लोग के भाड़ा भागल जाता है यह जरूरी बा। है बहुत बहुत धन्यवाद। ए बबुआ ए महाराज बोला बोला माला तो आ गल बाकी माल अभी हमनी के ना चलल को है लई है हमनी के बुझा तो बहनियो ना हुई ऐसन बात नहीं के बाबू। दाया करी दाया हो करी भइली विभोर रोत बाणी बाझिनी तिरिया मा परसत बाटे होलो छठी मैया के त्योहार छठी मैया के व्रत आज सिर्फ यूपी बिहार में ना देश विदेश से मनावल जा रहा बा। कहतरी शाम के समय में कि हे छठी मैया हमारा पोताया करी करी लेनी हो रावा हमारा पोताया करी करी लेनी हो रा सुनिए छठिया माई और जतनी मोरा सुनिए छठिया माई और जतनी मोरा असरा लगल बा छठी मैया मोर राउरे पोन असरा लगल बा छठी मैया मोर